ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। आज विश्व वानिकी दिवस हरय। ए मउका म मुख्यमंत्री ह 33 जिला के 42 जगह मन म मुख्यमंत्री वृक्ष संपदा योजना के करेन शुभारंभ। बीजापुर जिला म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होय मुठभेड़ म एक झिन माओवादी मारे गिस। अउ चैत्र नवरात्र परब के काली होही शुरुआत। प्रदेश भर के आने-आने देवी मंदिर मन म एखर पूरा कर ले गे हे तैयारी। अब समाचार विस्तार ले। आज विश्व वानिकी दिवस हरय। ए मउका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह वर्चुअल माध्यम ले 43 जिला के 42 जगह मन म मुख्यमंत्री वृक्ष संपदा योजना के शुभारंभ करिन। एकर माध्यम ले वृक्षारोपण ले किसान मन ल जादा आमदनी होही। राज्य शासन डहार ले 5 एकड़ तक के वृक्षारोपण बर 100 फीसदी अनुदान दे जाही। एखर ले जादा क्षेत्र म पौधा लगाए बर 50 प्रतिशत अनुदान दे के प्रावधान करे गे हे, जेखर ले किसान मन ल सालाना प्रति एकड़ 15 ले 50 हजार रूपिया तक के आय होय के अनुमान हे। योजना म सबो वर्ग के किसान मन के पड़त भूमि म वृक्षारोपण करे जाही। ए बछर 23 हजार ले जादा किसान मन डहार ले चंदन, आंवला, खमार अउ शीशम जइसन 12 प्रजाति के पौधा लगाए जाही। ए मउका म मुख्यमंत्री ह सामुदायिक वन संसाधन अधिकार जारी करे के प्रक्रिया के निगरानी ले संबंधित एक ठिन मोबाइल ऐप के लोकार्पण घलो करिन। संगे संग मुख्यमंत्री ह शहीद महेंद्र कर्मा तेंदूपत्ता संग्राहक सामाजिक सुरक्षा योजना म 1400 ले जादा हितग्राही मन के खाता म 22 करोड़ रूपिया राशि जमा करिन। राज्य विधानसभा म आज विपक्ष ह स्वामी आत्मानंद स्कूल मन के सेटअप के मुद्दा जोर-शोर ले उठाइस। भाजपा के धरमलाल कौशिक ह जानना चाहत हे कि प्रदेश म कतना स्वामी आत्मानंद स्कूल खोले गे हे, एमा ले कतका भवन बन चुके हे अउ कतका बनाना हे। एखर जवाब म शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह बतइन कि 279 स्वामी आत्मानंद स्कूल खोले गे हे। पहिली ले चलत स्कूल म ही एखर व्यवस्था करे गे हे अउ उहां जरूरत के मुताबिक मरम्मत के काम करे गे हे अउ अतिरिक्त भवन घलो बनाए गे हे। मंत्री ह बतइन कि ए स्कूल मन म अलग से भवन बनाए के योजना नइ हे। श्री कौशिक ह आरोप लगाए हे कि आत्मानंद स्कूल के नाम म हिंदी मीडियम स्कूल मन ल अनाधिकृत रूप ले कब्जा कर ले गे हे। एखर जवाब म शिक्षा मंत्री ह बतइन कि स्कूल मन म अंग्रेजी अउ हिंदी माध्यम ल अलग-अलग पाली म बांटे गे हे। 181 स्कूल मन म मरम्मत बर निविदा बुलाए गे हे। संगे संग विज्ञापन निकाल के खाली पद म संविदा के आधार म भर्ती करे गे हे। छत्तीसगढ़ विधानसभा म काली आदिम जाति, अनुसूचित जाति विकास, स्कूल शिक्षा अउ सहकारिता मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम के विभाग मन बर करीबन 49 करोड़ रूपिया के अनुदान मांग ध्वनिमत ले पारित हो गे हे। विधानसभा म अनुदान मांग के चर्चा के जवाब देत मंत्री डॉक्टर टेकाम ह बतइन कि प्रदेश म 101 नवा स्वामी आत्मानंद उत्कृष्ट अंग्रेजी माध्यम स्कूल खोले जाही। ओमन बतइन कि शैक्षणिक गुणवत्ता बढ़ाए बर चौक परियोजना म 400 करोड़ रूपिया के प्रावधान करे गे हे। एखर संगे संग मुख्यमंत्री स्कूल जतन योजना म 501 करोड़ रूपिया खर्च करे जाही। डॉक्टर टेकाम ह बतइन कि नवा वित्त वर्ष के मुख्य बजट म 15 पोस्ट मैट्रिक छात्रावास खोले जाए बर 1 करोड़ 43 लाख रूपिया के प्रावधान करे गे हे। हर जिला म पोस्ट मैट्रिक छात्रावास खोले जाही। उहें, नगरीय प्रशासन अउ विकास तथा श्रम मंत्री डॉक्टर शिवकुमार डहरिया के विभाग बर करीबन 4500 करोड़ रूपिया के अनुदान मांग घलो पारित कर दे गे हे। विधानसभा म अनुदान मांग के चर्चा के जवाब देत मंत्री डॉक्टर डहरिया ह बतइन कि राज्य सरकार डहार ले नगरीय निकाय के अधोसंरचना विकास बर 1000 करोड़ रूपिया के प्रावधान करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। बीजापुर जिला म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक झिन माओवादी मारे गिस। पुलिस अधीक्षक आंजनेय वज्राय ह घटना के पुष्टि करत बतइन कि ये मुठभेड़ गंगालूर थाना क्षेत्र के कोरचोली अउ तोड़का के बीच जंगल मन म आज बिहनिया होइस। ओमन बतइन कि माओवादी मन के होय के सूचना मिलत सुरक्षा बल मन ल मउका बर रवाना कर दे गे रिहीस। ए दौरान माओवादी मन के संग उखर मुठभेड़ होगे। सुरक्षा बल मन के सर्चिंग अभियान चलत हे। उहें, मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला म सुरक्षा बल मन ह माओवादी मन डहार ले डंप करे गे विस्फोटक सामान बरामद करे गे हे। पुलिस अधीक्षक वाई अक्षय कुमार ह बतइन कि परेवाडीह क्षेत्र म माओवादी मन के होय के सूचना लगातार मिलत रहिस। जिला पुलिस बल अउ आईटीबीपी के टीम गश्त म निकले रहिस, तभे कोटुलझार के जंगल म जवान मन ल विस्फोटक बरामद करे में सफलता मिलिस। भारतीय जनता पार्टी बस्तर जिला के भेजरी पदर घटना के जांच करही। एला लेके प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह एक ठिन छह सदस्य के जांच समिति बनाए हे। ए समिति संबंधित जगह के तुरते दौरा कर ए घटना के जांच करके अपन रिपोर्ट पार्टी ल सौंपही। ए समिति म पूर्व मंत्री ननकीराम कंवर, पूर्व सांसद दिनेश कश्यप अउ पूर्व विधायक बैदूराम कश्यप, राजा तोड़ेम, किरण देव संग शिवनारायण पांडे शामिल हे। खबर के मुताबिक, भेजरी पदर म 19 मार्च के एक झिन माईलोगिन के शव ल दफनाए ल लेके दू समुदाय के बीच विवाद होगे रहिस। चैत्र नवरात परब के शुरुआत काली ले होवत हे। ए 9 दिन म मां शक्ति के नौ रूप के आराधना करे जाही। दंतेवाड़ा जिला के दंतेश्वरी मंदिर म ए बखत श्रद्धालु डहार ले बड़का मात्रा म ज्योति कलश जलाए जाही। एखर बर ऑनलाइन बुकिंग के सुविधा घलो कर दे गे रिहिस। मंदिर परिसर म सीसीटीवी कैमरा अउ आने व्यवस्था घलो दुरुस्त करे जात हे। एखर संग सलूर स्थित तपेश्वरी माता मंदिर अउ आने देवी मंदिर मन म घलो काली घट स्थापना करके ज्योति कलश जलाए जाही। उहें, नवरात्र लेके डोंगरगढ़ म मां बमलेश्वरी के दरबार सज धज के तैयार होगे हे। माता के दर्शन बर अवइया पदयात्री मन बर पंडाल म अलग व्यवस्था करे गे हे, जिहां स्वास्थ्यकर्मी 24 घंटा अपन सेवा दिही। अंजोरा ले लेके डोंगरगढ़ तक के आने-आने समाजसेवी संस्था डहार ले रद्दा मन के तीरे-तीर 46 सेवा पंडाल बनाए गे हे, जिहां पदयात्री मन बर खाना अउ फलाहारी के व्यवस्था रही। रेंगत अवइया भगत मन के सुरक्षा बर काली ले राजनांदगांव शहर म भारी वाहन के अवई-जवई प्रतिबंधित कर दे गे हे। ए व्यवस्था 30 मार्च तक रही। ए दौरान बालोद ले अवइया भारी वाहन मोहारा बाईपास ले, खैरागढ़ ले अवइया वाहन गटूला अउ राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 53 ले होके अवइया वाहन ट्रांसपोर्ट नगर अउ सीआईटी बाईपास ले होके जाही। उहें, रायपुर अउ रतनपुर के प्रसिद्ध महामाया मंदिर, जांजगीर चांपा जिला के चंद्रहासिनी मंदिर अउ महासमुंद जिला के खल्लारी अउ चंडी देवी मंदिर संग प्रदेश भर के आने देवी मंदिर मन म चैत्र नवरात्र ल लेके लगभग तैयारी पूरा कर ले गे हे। प्रदेश म चेट्रीचंड महोत्सव म अवइया 23 मार्च के सामान्य अवकाश घोषित करे हे। ए संबंध म सामान्य प्रशासन विभाग ह अधिसूचना जारी कर दे हे। महोत्सव के दिन राज्य के सबो नगर निगम अउ नगर पालिका क्षेत्र म सामान्य अवकाश रही। फेर ए दिन राज्य के सबो बैंक, आने शासकीय वित्तीय संस्था, कोषालय, उपकोषालय अउ सहकारी बैंक खुले रही। उहें, नया रायपुर स्थित सबो शासकीय कार्यालय म कामकाज होही। संगे संग ग्रामीण क्षेत्र मन के सरकारी दफ्तर घलो खुले रही। विश्व कठपुतली दिवस के मौका म आज बिलासपुर पुलिस डहार ले पपेट शो के माध्यम ले लोगन ल नशा ले दुरिहा रहे बर प्रेरित करे गिस। खबर के मुताबिक, जिला पुलिस डहार ले नशा के खिलाफ लोगन ल जागरूक करे बर निजात कार्यक्रम चलाए जात हे। एखर तहत पुलिस विभाग डहार ले नशा के खिलाफ बेरा-बेरा म जन जागरूकता ऊपर कार्यक्रम करे जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। आज विश्व वानिकी दिवस हरय। ए मौका म मुख्यमंत्री ह 33 जिला के 42 जगह मन म मुख्यमंत्री वृक्ष संपदा योजना के करिन शुभारंभ। बीजापुर जिला म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक झिन माओवादी मारे गिस। अउ चैत्र नवरात्र परब के काली होही शुरुआत। प्रदेश भर म आने-आने देवी मंदिर मन म एखर बर पूरा कर ले गे हे तैयारी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।